आपल्या पाटलाव्यांक 8 भागींची जिणी सुचयिल्लो मातेवाचे सुवार्थेंतलो जेजू आता आपल्या पाटलाव्यांक मिठाची आणि उजवाडाची सर दिवन शिकवून दिता. अशें तो शीदा तुम्ही पृथ्वीचे मीठ आणि तेच परी तुम्ही संसाराचो उजवाड म्हणून आपयता. मीठ आणि उजवाड ह्यो दोन गजाली समजनासली कोण आसा. मीठाचो आणि उजवाडाचो जिनोसू कोणाक कळीत ना. एके रितीन पळयल्यार ह्यो दोन गजाली मनशा जिवितांत भोव मुळावो पात्र खेळतात. मिठाचो जिनोस रूच दिवचो तर उजवाडाचो जिनोस उजवाड दिवचो. जेजूचे लॉजिक वा राजावी स्पष्ट. रूच दिनासले मीठ आणि उजवाड दिनासलो दिवो कित्याक उपकारता. आपल्या जिनोसा प्रमाणे उपकाराक पडजे जाल्ली वस्त आपलो जिनोसूस होगडायत तर इंग्लिश असो युजलेस म्हणलो शब्द असल्या गजालींक सारको बसता. तुम्ही पृथ्वीचे मीठ आणि तुम्ही संसाराचो उजवाड म्हणून आपल्या पाटलाव्यांक जेजून आपयल्ल्यांत आमचो जिनोसूस परगटला. आम्ही जिनोस होगडायलेली जाऊ नये म्हणून लिसावी व्यक्त जाला. जेजून आयचे सुवार्थेंत बोऱ्यो करण्यो आपल्या पाटलाव्यांचो जिनोस म्हणून सांगून हस्स ख्रिस्ती जिवितांत रूच दिवचो आणि प्रकाश फाकोवचो जिनोस म्हणून जेजून शिकयला. हे दिशेन मातेवाचे सुवार्थेंत बोऱ्यो करण्यो सर्गी बापाक महिमा हाडचे बराबर जेजूक वळखोवचे आणि जेजूक परगडचे मनोभावी वय.